राम राम सा, मैं आपने धर्मराज जी महाराज री कथा सुणाऊं, जको आप सुणो सा। पहला सतयुग रे मायने एक राजा हा। राजा भगवान रा बड़ा भगत हा, दानी हा। राजा रोजीना रे दान कर ए धर्मराज जी दवार जाता। धर्मराज जी महाराज कियो, भाई, के यूं तू फुटकर दान करे, जिण बिचे तू नेम रो दान कर ले। देखो, नेम रो दान रे मायने थने फायदो मिली, ए थने हगळो ज्ञान मिल जाए। अब नेम रो दान किकर करूं महाराज? के भाई, नेम रो दान यूं करणो के एक रोजीना रो सोना रो टको हिरा ते राखणो। जो ब्राह्मण आवे, जिकने ब्राह्मण ने न्यूतो देणो पहले ही कि मारे सुबह इतनी बजे आ जाणो, एरो सोना रो टको ले आ जाणो। जो वो टको दे देणो, एर प्रणाम कर लेणा। एर वो रोजीना रो बिरो थने आगे ज्ञान आ जाए। और ठीक है, अब वो राजा साहब नेम पकड़ लियो। एक ब्राह्मण हो, कोई पढ़्यो लिख्यो हो नहीं, कोई ज्ञानी हो नहीं, एर बळदां रा पूंछड़ा मरोड़तो, एर अज्ञानी हो, बेकड़ी लार पेट भर लेतो, और काम काज के नहीं जाणतो। जण वा लेन बिने वो एक ही करो गांव में ब्राह्मण ने, दूजा तो कठूं लावे। बिने जार राजा साहब मेलिया नौकरां ने, महाराज ने बुलाया, कियो महाराज, सुबह इतनी बजे आवणो, जे मारे कनो दक्षिणा लेर जाणो परो। वाह भाई, वो महाराज जी को हुंकारो भर लियो। अब रोजीना रोजीना ही महाराज जावे। एक बेटो हो महाराज रे, रोजीना ने महाराज जावे जिको राजा उठ, एन हीरा ते टको ले, एन महाराज ने दान में दे, प्रणाम कर, न पछे कोई यूं बोले, मौन धारेड़ो राखे जठे तांई टको नी देवे जठे तांई। वाह, ठीक है, खासा दिन भैया, महीना दो महीना बात चली, महीना दो महीना विया, एर के एक कोई दूजो राजा हा, वीरा कोई प्रेमी दोस्त हा, प्रेमी हा, कोई दूजा राजा जो बण राजा रे उठे राजपास, आप राजा कने रिया, रिया और अब बेगा उठ्या, उठ्या जको राजा आपरे जीरे बोले कोनी। वो दूसरो राजा बतलावे थे, बे राजा बोले कोनी, जठे तांई महाराज आया कोनी, वो टको नी दियो, जठे तांई मौन धारेड़ी राखे। वाह भाई, राजा साहब बैठा बैठा देखे, जितने तो वो राजा ब्राह्मण आया, ब्राह्मण देवता आया जिका पगां प्रणाम कर, एर वो टको दे दियो। एर महाराज तो बोले बोले ले जावे परा। आई कोनी के भाई सुखी रहो, प्रणाम करे जण हाथे केवे के लारली आशीष नी दे जाणे, तो आई केवे भाई रे सुखी राखो राम जी थाने। ओ तो कह जाणे के नी के महाराज तो चुपचाप आया, एने राजा प्रणाम करिया, सोना रो टको दियो, एन महाराज तो चुपचाप लेर गया। यूं करता करता वो खासा 2-4 महीना, 6 महीना बीत गा। वो राजा देख्यो, कियो, ए, मारा राजा यूं काई करियो है? हुणा के टको दान दे, ए महाराज ने देवे के 6 महीना का टको। ए महाराज ने तो टको देवा ने भले कोम ने को, बरोबर है। महाराज गया पछे कियो के राजा साहब है, कुण है? के ब्राह्मण है। के ब्राह्मण है? हाँ, ब्राह्मण बानो ही कोनी। 600 मण तो मेल पड़्यो माथे। एर तिलक करियोड़ो नहीं, जिनोई पेरियोड़ो नहीं। जिनोई रो बानो, ब्राह्मण बानो है कि गळा में जिनोई राखे। ए लीलाड़ माथे तिलक करन बाहर निकले घर मूं। ए नाय धोर जावे। ए महाराज तो कहने नींद में उठ रह्या ने मेल पड़्यो मण माथे। जब ए कहना महाराज, ए महाराज ने थे राजा टको देवो, ए साहेब बोले ऊंडो कुंवार महीने को। इरो कई की जे मिलियो थाने फल मिलियो। और प्रणाम करो महाराज, कि महाराज प्रणाम करो, दोनों हाथ जोड़ ने पर टको देवो। तो थाने आशीर्वाद ही कोन देवे। आई कोनी भाई राजा साहब, वो सुखी राखो भगवान थाने। आ तो केवे कियो जण अब काई करां, माने तो एज ब्राह्मण है गांव रे मायने, कोई दूजो ब्राह्मण है ज कोनी। कियो ब्राह्मण है जको चोखो। ए महाराज ने था, मैं बताऊं जिका प्रश्न पूछ लीजो। ए प्रश्न महाराज थाने उत्तर दे दे। जिने तो जाणा भाई महाराज के इनकी थोड़ी जानकारी है, एन उत्तर नी दे, जिने भले और टको देवो, एन भले था को मने को। वाह भाई, जण थाने काई ज्ञान आई रो। ठीक है, मैं थाने बताऊं जी उत्तर वहां देजो, प्रश्न पूछजो, महाराज काई उत्तर देवे। बताओ भाई राजा, जणा अब राजा विने प्रश्न पूछे अन केवे के थे ए पूछजो विने ब्राह्मण ने के अबार है, अन है ही कोनी, अन रोके तो रुके कोनी, अर मेले तो जावे कोनी, अर कठूं आयो है, अर कठे पाछो जावेला। अठे ही घणो, अर उठे ही घणो, अठे घणो ही अन आगे कीड़ा नरक है, अर अठे ही कोनी, उठे ही कोनी। एक प्रश्न थां महाराज ने काले पूछ लीजो आवे जणे। ए प्रश्न महाराज ने नहीं आवे, 7 दिन री म्याद घाल दीजो। 7 दिन के महाराज मने ए प्रश्न उत्तर देणा है। मैं 7 दिन आपरे नांव रा रामा सामा कर प्रणाम, अन मारा हीरा ते टका भेळा कर देऊं। 7 दिन मैं थाने पूरा टका देऊं, पण ए बातां रा मने उत्तर देणा। थाने आवो, चाहे थाने भाई गनायतां आवो, कोई नहीं आवो, पण मने उत्तर देणो प्रश्न रो। वाह भाई, अबे बिरामण गांव गांव फिरिया, कठी बिरामण हा, कठी जठे, पण एमें तो कोई शास्त्र में लिख्योड़ो कोनी। ब्राह्मण लोग शास्त्र बांच बांच काई हैगा? घणे पंडित मोटो मोटो जिका ने तो ये उत्तर कोनी मिल्या। 2-3 दिन महाराज फिरिया, 2-3 दिन फिरिया तो 2-3 दिन रे मायने उत्तर मिल्या कोनी। उत्तर नहीं मिल्या, जण महाराज देख्यो हाची करी भाई, आपां ने तो 2-3 दिन में उत्तर मिल्या कोनी। जण आपणो एक बेटो है, ओ अठे रेई, तो इने राजा सजा फांसी दे दे, घाणे में घाल पील काढ़ी। राजा लोगां रो नेम हो, के तो कोई चीज पूछता जिका उत्तर देवो, नी बस घाणे में घाल पीले, अन केवे ने फांसी सजा देवे। एड़ो आगे राम जी अबे जेल में नेम है नी, अब कहे नी के थाना पुलिस आवे, अब हुक्म काई है, जेल में घालो सा। ज्यूं आगे राजा लोग फांसी देवो, सजा देवो, भाई जेल ही वेने तो। वाह भाई, बी बेटा ने कूट मार धक्को दे, अन काढ़ दियो जातो रे। रीसां बळ हाचा मार बाप, कियो इने मार काढ़ी अठे रही तो। ने अपणे नावगत रे, इकट्ठे रहे जठे, के निकल जा मारे घर मायनूं के। के काम रो कोनी, मारे घर में नी रहणो, अठे माने मुंडो नी दिखाणो। यूं कर, अन बिने बाहर काढ़ दियो। बाहर काढ़ दियो, बो काई आडियां घणी जाणतो। अर्थ जाणतो है कोई बात रे, बो तो भी नी आयो कोनी छोरा ने। ए नी जण कोई बात रे, यूं आडियां करतो अन अर्थ जाणतो। वाह, बो गांव बाहर निकलियो। गांव बाहर निकलियो, एक ब्राह्मण हामे देख्यो, बूढ़ो बाबो। बीरो हाथ हेगो। हाथ हेगो जणा यूं तो कीकर केवे बा, के तो थे के ज्ञान री बात केवो। ए भाई, मनु तो कीकर केवे? यूं कायदो राखतो के बा, मैं कह दूं काई? मनु तो केवे कोनी, जणे राखियो, के बा, के हाँ, के तो थां ऊंचो मने ले लो, ए के मैं ऊंचो थाने ले लूं। अर्थ मतलब के तो थे की बात कह दो, ज्ञान चर्चा री मार्ग होरो कटे। अन के मने केवो तो मैं कह दूं। के बाबो रीसां बळियो। ब्राह्मण देवता रीसां बळिया, के देख इनो शर्म कोनी आवे, के तो थे मने ऊंचो ले लो, के मैं थाने ऊंचो ले लो। अब मारो बुढ़ारो ऊंचो हाले काई? मैं ये ओ टाबर है, मैं इतो बूढ़ो हूँ, मैं इरो हालूं काई? महाराज मन में रीसां बळन के उत्तर कोनी दियो। मन मन में रीसां बळिया, आगे गया के नीमड़ो रस्ता रे माथे, नीमड़ा रे कन्नू निकलिया के बा, के हाँ, के नीमड़ा रे उगे जण उगता रे पत्ता है, के डाळ है? महाराज के देख ज्ञानी, के मने कठे डाळ वे, पत्ता वे, की वे? क्योंकि बिन महाराज ने लाइन केने ठा, केने ज्ञान करे। महाराज ने काई ठा, आपणे ही ठा कोनी रे, बिना ज्ञान के भाई के डाळ है, पत्ता है। आगे गया परा। बोड़ हेठो निकला, कन्नो बोड़ रस्ता माथे। के बा, के हाँ, ये बोड़ी रे कांटा किता है वो, ऊंचा देख बोड़ी हामी। महाराज के देख बावळो हाथे गो मारे तो आजो। अब बोड़ी रे कांटा कांटा किता ये गिणीजे काई? पण लेख रे मायने रो कोनी बताईजा, उत्तर कोनी आयो। वाह भाई, यूं करता करता फेर आगे गया कि गेला रे माथे ये केंट उगोड़ो। कियो बा, के हाँ, के एक बाटको वे। का बाटको रे जिका रे, बीरो काई नाम है बाटका रो बा, बीरे कांटा तो घणा ही वे, पण पानड़ा कोनी वे। एर वो उगे जणे लाल सुरंग वे। वो कांई रूंखड़ो वे बाबा? बाबा के, देखो, देखो, म्हारा हाथ केड़ो आज पानो पड़ियो है, हाथ एड़ो रियो जको, अनोखी अनोखी बातां पूछे। यूं करता बारो तो घर आयगो, गेला माथी घर हो। बारे एक बेटी ही और बेटा लुगाई ही कोनी। घर आयगो, कियो तिरो वे तो पाणी पी ले, म्हारो तो म्हारो रोज घरे आयगो अठे। के वा ऊबगो बारला पाड़ी। छोरी हाथे लोटो मेल्यो पाणी रो। कियो जा, बारे डावड़ो ऊबो जिके ने पाणी पाया। डावड़ो बिने छोरी रे हामी निजरूं निजर देख, एन लोटा ने फटकारियो, यूं यूं चिमटियो। लोटो फटकार केवे के बाया, ओ लोटो हापतो है, फूटोड़ो है? बाया बीरी भाषा में समझ गई के लोटो हापतो है। ठीक है, पाणी पी लियो। एक बहुत फिर आगे और रवाने को ले कर जावे के अब कठे जावां। फिर आगे रवाने को, रवाने को और बा मायने बड़ी बाई, जेड़े बाप कियो के बेटा, वो छोरो कांई कियो थने? बोलियो मने हुणीज्यो बोलतो और म्हारे ऊबे म्हारे गए माथो खाईगो। जको ओ तो गेलो हाव। थोड़ी देर बा बोली कोनी। मैं कांई केऊं, वो थने कांई कियो? कियो भाईजी, मने कीं कोनी कियो, मने तो लोटा रो पूछ्यो के भाई लोटो हापतो है के फूटोड़ो, जणे है भोळो कोनी भेळो, भेळ है न भोळो है, जणे देख में लखण कोनी, जणे कियो लोटो हापतो है फूटोड़ो? लोटो तो बेटा हापतो हो, जणे पाणी हाल्यो, फूटोड़ा में पाणी कीकर हालतो, बीं में तो लखण कोनी। कियो भाईजी, आ बात कोनी। के जणे कांई बात है? कियो अरथऊं बात पूछी बो। लोटा रे तो बहानो बणायो न अरथऊं बात पूछी के बाया, यूं तो अबार पूछ लेवे है मुंडे देखन, के तो बाया थारे हगाई करियोड़ी के ब्याव करियोड़ो, जणे हमें ओड़ो देवां के थने कांई मतलब हगाई करियोड़ो ब्याव करियोड़ो नहीं है। वो लोटा रे अरथऊं बात पूछी है के बाया, तू परण्योड़ो है के कंवारो है? लोटा रो टणको लगाई, म्हारी हामी देख ने ओ अरथऊं बात पूछी के बाया तू कंवारी है के परण्योड़ी है? जणे मैं पाछो कियो, भाई लोटो हापतो है हाल, ने तो कंवारी हूँ, ने हगाई करियोड़ी है। ओ लोटो हापतो हाल। किलर हापतो है? यूं मैं कियो, किलर हापतो, किलर हापतो रो मतलब ने म्हारी हगाई करियोड़ी, ने म्हारे ब्याव करियोड़ो। वो म्हारी भाषा में समझ गयो भाईजी, मैं उरी भाषा में समझ गई। अरे, जणे म्हारो तो माथो खाईगो। कांई माथो खायो? गांव रे गोर बड़ता तो केवे, रूंखड़ो है, जका रे कांटा तो बा घणा ही वे, पण पानड़ा कोनी वे, एर उगतोड़ो लाल सुरंग वे। बीरो कांई नांव बा रूंखड़ा रो? तो मने तो आवे कोनी, एड़ा कोई रूंखड़ा विया कदी के लाल सुरंग है उगतो न पानड़ा बिना कदी रूंखड़ो वियो बेटा, जो माथो ज खायो म्हारो। कियो भाईजी, थाने ठा कोनी, कांकड़ में उगे न केंटो है, जो वो लाल सुरंग है, कूंपळ उगे जणे। बीरे कांटा ही जावे, पानड़ा कोनी वे। ए बेटा, आज मने कांई ठा, मने तो अरथ आयो कोनी। अरथ पूछो, बोड़ी रा कांटा किता वे, बोड़ी रा कांटा बेटा गिणीजे? कियो भाईजी, कांटा यूं नी गिणीजे, पण डोढ कांटो है बोड़ी, एक तो पादरो है कांटो बोड़ी रो, अने एक डोढो है। वो कोई घणो होशियार है नी, एर कोई होशियार में है, न कोई भोळा में है। एर वो डोढ कांटो केवे उने, जो बीने कोई आदमी ने मानखा नी केवे के बातां चुग लेवे, एर पछे कोई ने आगे बिखेर देवे, एर वो डोढ होशियार वे। यो बोड़ी डोढ कांटो वे, वो कोनी गिणीजे। ए नीमड़ा रा पत्ता वे एक डाळ, के डाळ उगे पहली डाळ वे, कोई भी कहे नी के अनाज उगी नी, तो पहली भी डाळ ही रही। पत्ता तो पछे बणी बीरा। मूंगा रा, मोठा रा, कोई कण। पत्ता तो किरे वे उगता रा। गहूं रा वे, बाजरी रा वे, जवार का वे। ए गवां का वे। एना पत्ता रेवे, मोठ मूंगरी तो दाळ ही वे। तो नीमड़ा रा तो बा गुठली उगी जेकर दाळ वे, पत्ता नी रेवे उगता रा। वाह बेटा वाह, मन के ऊंचो थे लेवो के मन के दो मैं लेवूं। इरो अर्थ यो थाने हांडो व्यो नी, जण हांडो हेता ही वो देख्यो, बार म्हां दोनों मिल्या, जो बा कोई ज्ञान री बात केवे तो मार्ग होरो कटे। अर मने कह देवे के वे थू कह दे कीं, तो मैं ज्ञान री बात कहूं तो मार्ग होरो कठे? जण वो यूं तो कीकर के बा मने ज्ञान री बात कहो, यूं कीकर के बा थे कह दो जो मैं कहूं। जण वो अर्थ बात की के मने ऊंचो ले लो के मैं थाने ले लूं, जो मतलब मार्ग होरो कठे, जण मार्ग कटना बात नी हमजे था भाई जी। के भाई के तो थे कह दो ज्ञान री बात, के मैं कह दूं। के बाबो तो एकदम हाथा जोड़ी करे, कियो बेटा, मैं तो ये बातां जाणी कोनी। जण वो तो बड़ो होशियार है के अब गियो कठे, उरे अर्थ में तू हमज गई, बुलाओ पाछो बीने। आ छोरा ने मेल्या दो चार एक ने रे, दौड़ो भी मार्ग मार्ग गियो, बुलाए लाओ। पाछो आयो के बाबू बुलावे। महाराज, अरे महाराज बेटी ने मैं तो लोटा रो पूछ्यो भाई, मने क्यों बुलावे? बुलाई लेगा वे, पकड़ पाछा लाया। महाराज बैठा या, चोखी घड़ी पुळ देख, एन फेरा कर दिया। फेरा कर दिया, रात भर सो रिया। जेड़े तो दिन आडा दो ही रिया। जण बा पूछ्यो, थे किया गांव रा हो, कांई जात है, हिद जावो हो, कारण बतायो। वो ही भोळो ही पड़तो अन वो ही होशियार, पण बात हगळी बताई के आ बात है। म्हारा बाप जावे राजा रे उठे, सोना रो टको देवे, राजा रो नेम धर्मराज दरबार जावण को है। ए प्रश्न पूछ्या, ए प्रश्न तो कठे ही नी आया, कई कई पंडितां कन म्हारो बाप फिर गो 2-4 दिन ताई, पण ए प्रश्न है उत्तर पाछो आयो कोनी प्रश्न रो। जण मने बाहर काढ़ दियो कि आ बात है कि हाँ। जण दूसरे दिन ही बाप रे कनु हीख लेन बीरे गा दो ही जणा। बीरे गा अर के गांव रे कियो, अरे बाबा ने काढ़ दियो, बाबा ने बेटा ने बाहर काढ़ दियो, बाबा बेटा ने बाहर काढ़ दियो महाराज। पण बहू लेन आयो। अबे बाप और माँ केवे रे बेटा, आपां ने तो घणे में घाल पी ली, पण ई छोरी ने क्यों लायो तू? अपणे हाथ इनी घणे में घाल पी ली। बा आई, एन हिंगा ने आशीर्वाद देवे जो दिलासा दी कि थे कोई चिंता मत करो, ए प्रश्न है नी, जकार उत्तर मैं देऊं। टेम है मने कह दीजो। वाह भाई, आए जको आवते बाबा ही कीचड़ भेजो रे। एन एड़ी डोकड़ी रेवे। एन कोई बोरा झाड़ा घर मायनो नीमड़ो हो चौगान रे मायने उखड़े वाली ढिगलो एड़ो पड़ो नीमड़ा रो। वा आई वा, एन रात बासो रिवी, एन दूसरे दिन दिन उग्यो, ए के खरीदाई कर, बा बेटा ने कियो के ले ले जाओ ए रुपया, एन बाबा रे एन बाबी रे एन कपड़ा ले रहो। बढ़िया उन्ना पाणी कर बेन दोनों ने हिनान करया। घर में हेंग पूछ बारा काढ़, साफ सफाई करी। अब कियो भाई जी, बारे जावो नी, तो तिलक लगार जाणो बारे। चनणो लगाओ, चाहे कुंकुरो लगाओ, हुन लीलाड़ बिरामण बारे नी जावे। गळा में जीनो ही पेरो। अब कोई कहे महाराज, पगां लागूं, तो भाई आशीर्वचन, आशीर्वचन नी आवे तो कहणो भगवान थाने सुखी राखे। बीने शिक्षा दी। वाह। दूजे दिन यो बुलावो आया सा राजा रा, कियो महाराज? के हाँ, राजा साहब बुलावे। कियो भाई आऊं के? के तो महाराज हुगला गया, एन के जो कौन दिन गया जो उजळा धोळे रियोड़ा न, ओहो, तिलक लगायोड़ो, जिनोई पेरियोड़ी न, जान केवे राजा साहब प्रणाम करिया महाराज रे, सुखी रो भाई। राजा ही देखो रे भाई, आज महाराज तो रूप रंगन अलग ही झगड़ो ही। आगे इता 4-6 महीना ते टको लेगा महाराज, सुखी रो कियो ही कोनी। आज महाराज के कर कियो भाई, सुखी रो। वाह, कियो महाराज? के हाँ बा राजा साहब, के मैं प्रश्न पूछ्या, जका उत्तर देणो आया, 7 दिन पूरा हैगा। के हाँ राजा साहब, दे मार बीनणी दे दे उत्तर। कियो कोई दो, बीनणी दो, थाने घर में देवो, थाने भाई कने देवो, मने ये बातां रा उत्तर मतलब है। बस ठीक है भाई, बीनणी होरा जी रे हाथे गिवी सा, पैर ओढ़ गिवी ऊभी रिवी, होरा रे कने आया राजा साहब, सिंहासन माथे उतरन आर ने प्रश्न पछे पूछ्यो। पहले धर्म निभायो आप रो। आर ने माथा माथे हाथ दियो बिरामणी बेटी रे, कि बेटा, तू म्हारा आज बेटी है, बिरामणी बेटी है, पण महाराज ने मैं कोई प्रश्न पूछ्या, जका रा उत्तर कुण देई बेटा? हाथ जोड़ कियो, राजा साहब, मैं देऊं इरा उत्तर। तू दे? के हाँ। बा जातोड़ी टेम ने एक तो गांव रे मायने धर्मचंद जी सेठ रो नांव हो, सेठां ने लेगी। के सेठां थाने हालणो पड़ी मारे हाथे, थाने हालणो माने सजा अर फांसी कठे। एक मंगतण मांगती, कियो मैं देऊं थने 2 किलो धान पाछी आय। तू हाल मारे हाथे थोड़ी दूर, हालन पाछो आणो थने तो। एक बेस्या रे घरूं लेगी, कियो थारी मजूरी वे नी जिती, 2-3 घंटा री मजूरी वे तो मैं तने फांसी आर देऊं, तो ले जिती, मुंडे मांगी। पण तू मारे हाथे हाल। बिने लेगी, बिने बारे उबाण दिया। बा मांय गई, बोलो सा, आपरे कांई है प्रश्न जिको मैं उत्तर देऊं पाछा। कियो के पहलो उत्तर तो आ ईज है कि हेर है ही कोनी। कियो ठीक है। कियो एड़ी बात है राजा साहब, के अबार ई घड़ी आप बिराज्या हो, सांसा है आप में। अर अबार माने हिंगारो देखता देखता ही आप भगवान रे धाम पधार जाओ। तो हेर है ही कोनी, अबार हो नी हो ही कोनी। कान पकड़ियो, मोर थेपड़िया, बेटा, बात तो सही है। वो जीव आत्मा है, अबार है नी है ही कोनी। तो राजा साहब, कठूं आई अर कठे जाई? अब थे की जगह आया हो, थाने ठा है कि मैं कांई जलम हो मारो, किरे घर में हो, अर मैं कठूं अब आयो हूँ, अर पाछो मैं अब कठे जाऊं, मैं मरूं जण मारो जलम कठे रही, आ ठा है आपने? कि हां कोनी। और आगे दो प्रश्न पूछ लिया, अब तीजोड़ो प्रश्न है, रोके तो रुके नहीं, अर मेले तो जावे नहीं। जण कियो कि राजा साहब, आत्मा है आपरी, अबार मैं आपरे मूंडा हाजर ऊभा हगळा ई, अर भगवान री घड़ी आयगी रेवे, तो मैं रोक नी सकां। रुको कांई? हाथ जोड़ लां, भगवान ने कह दां, आडा फिर जावां, कोई ले जाऊं रुके तो लोगां चारिया रे। पण जीव आत्मा नी रुके नी। मोर थेपड़िया कि बात तो सही बताई। अब अगर बताओ कि भाई अठे ही घणो है उठे ही घणो, कि धर्मीचंद सेठ है, ए भगवान रे दरीखाने थे जावो धर्मराज रे? हां। उठे धर्मी सेठ रो खजानो है नी? कि हां है। ए धर्मीचंद सेठ अठे ही कोई ले जावे, जकां रो पाछो हिसाब करन पया कोनी लेवे। कोई दे जावे तो खजाना में ले जा, मेल जावे, नी देवे तो मांगण जावे कोनी। ए जचे जितो अठो ले जावे, लावे तो ले आवे कोई, नी लावे तो मांगे कोनी कोई। अठे ही घणो है, हेठां के पार ही कोनी। आगे द्वारो है नी धर्मराज जी सेठ होते जाणो नी, धर्मराज जी द्वारो जावो ही होगा। हां, सेठां रो खजानो कोनी। हां, धर्मचंद जी सेठ रो है तो ए सेठां रे उठे आगे धर्मराज जी द्वारे। अठे ही घणो ही है ना, आगे ही घणो ही मरी जण। कियो हां, आ वेश्या है, अठे तो घणो ही है, 100 जणा गवाह है, आगे कीड़ा रो कुंड है, कीड़ा रो कुंड देख्यो? हां, बट नरक न कीड़ा रो कुंड ही है। आ मंगतण है, इरे अठे कीं कोनी, मांगर खावे, अठे ही नी है ना, तो धर्म नी करे, जण आगे कोनी। राजा साहब, ओ आधो राज। धर्म री बेटी बणी, ब्राह्मण बेटी ने, अन आधो राज दे दियो। के मैं तो भले सात जन्म फिरतो अठे अठे तो ए मने ज्ञान री बातां कोई नी कहतो, समझ री बातां कोई नी कहतो, एड़े अर्थ कोई ने नी आवतो। जे मोर थापड़िया, एन आधो राज दे दियो, एन नगरी में हेलो पड़ायो कि भाई सब धर्मराज जी महाराज री पूजा करो, एन धर्मराज जी महाराज री कथा सुणो, धर्मराज जी बिना कांई नी है। उण बेटी ने पूछ्यो कि बेटा ओ ज्ञान थने? कि राजा साहब थे धर्मराज जी द्वारे जाओ, फिर मैं धर्मराज जी द्वारे रोजीना जाऊं, मैं हगळे फिरूं, एन धर्मराज री कथा रो वर्णन मैं उठे भगवान रे घरे मैं हुणूं। एक पार कन्या बैठी रहे, एक पार लुगायां बैठी रहे, धर्मराज कथा हुणने। आप जाणो देखो नी? कियो हां। कि बठे मैं ज कथा केऊं। बे लुगायां ने, ए अठा री मरतु लोग री गियोड़ी है, कोई कथा हुणियोड़ी है, कोई कथा नी हुणियोड़ी है। ए जण मारे लेकर मैं धर्मराज द्वारे मैं ही जाऊं, अंवारे जाऊं मैं। धर्मराज द्वारे यूं कोनी जाऊं, अंवारे जाऊं रोजीना। थे बठे देखो मने। जण धर्मराज महाराज की वर्णन करी है, नगरी में हेलो पड़ायो है, राजा साहब हेलो पड़ायो तो दुनिया क्यों नी माने? धर्मराज कथा हरू करी है, धर्मराज की कथा मरतु लोक में हुणनी हरू करी, देवलोक में हगळी लुगायां हुणती। उण दिनों अमर कथा हुई, राजा तो प्रश्न पूछ्यो है, ए ब्राह्मणी बेटी इरो उत्तर दियो है। इति श्री धर्मराज महाराज की जय हो। भगवान की जय हो। आसा बाड़ी, आसा बाड़ी, जिम बैठी कन्या कुंवारी, विनय जी, विश्राम जी, पाणी पंतवर जी, राय दामोदर जी, आठूं बार 15 तिथि, 12 महीना सती जती। सबरी बाड़ी पूजे, अन्न होवे, धन होवे, लाछ होवे, लिछमी होवे, तिलोड़िया में तेल वे, गिलोड़िया में घी रेवे, सासू जी रा पुरसण वे, गीदे रा बेसण वे, साई रा दर्शन वे, खोळा में कंवर वे, समर समर झांझर वे, ओढ़ण दिखणे रो चीर वे, पीर सासरो अमर वे। आसा बाड़ी संपूर्ण बात रे आसा पूर्ण करजो, पीर सासरो अमर करजो। उठो बाया उठो, धन देव विनय टूटो। जाडी रोटी गोली डली, विनय जी पूरे सबकी मन की रली। तपस्या तपस्या रो फल वेजो, म्हाने कहाणी कथा करे जिका धर्म पुण्य रो फल वेजो। भाई रे बार वे जकी तो बार के देणो, कहाणी हुणो जणे, तिथि हो जो तिथि रो के देणो, पखवाड़ो अंधारे हो तो अंधारे रो के देणो, चानणो तो चानणा रो के देणो, महीनो है जको महीनो के देणो, भाई वो तो महीनो है, वो पखवाड़ो है, ए तिथियां है, वो बार है। उण दिन जद कदी कोई कहाणी हुणो जको आहुति लगाई देणी। इति श्री धर्मराज की जय हो और भगवान की जय हो। राम राम सा।